आज मैं हर आप मन बर लेके आए हौं मसाला मैगी के ऐसे रेसिपी, जेला आप मन एक बार खा लेहू ना, तेकर स्वाद ला आप मन भूल नहीं पाहू संगवारी हो। त ठंड के सीजन आ चुके हे, अउ ऐसे सीजन म गर्मा गर्म मैगी मिल जाए त का कहना। वैसे तो आप मन हमेशा मैगी खात होहू, पर ठंड के समय ह एकमात्र ऐसे सीजन हे, जेमा आप मन ला सारा सब्जी मन आसानी से मिल जाथे। त आप मन मैगी ला देख सकत हो, एहर कत्ता खिले खिले बन के तैयार होए हे। वैसे तो सबके घर म मैगी बनत होही, पर सबके जो बनाए के तरीका होथे, वो अलग-अलग होथे संगवारी हो। त आप मन एक बार मोर तरीका ले मसाला मैगी ला बना के देखो, आप मन एकर स्वाद ला भूल नहीं पाहो। अउ अभी ठंड के समय म गर्मा गर्म मैगी खा के एकर मजा लेवव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। मैगी बनाए बर सबले पहले हमन पानी ला गरम कर लेबो। त इहाँ मैं हर ये बर्तन म पानी ले ले हौं, अउ जब पानी ह इसे गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा मैगी के टुकड़ा डाल देबो। त मैं हर इहाँ दू ठी स्लाइस के इस्तेमाल करत हौं संगवारी हो। त आप मन एमा अपन हिसाब से मैगी के मात्रा ला कम जादा कर सकत हव। त एला डाले के बाद अब हमन ला एला बहुत ज़्यादा बिल्कुल भी नइ पकाना हे संगवारी हो, वरना हमन के मैगी जो हे वो खिले खिले नइ बन पाही। त एला हमन ला खाली आधा मिनट बर ही पकाना हे। त जब तक मैगी हर पकत हे, हमन देख लेथन हमन ला एकर बर अउ का का चीज़ के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर कुछ हरा सब्जी ले हौं संगवारी हो, जेमा हे ये थोड़े से प्याज भाजी। एकर ले मसाला मैगी ह काफ़ी स्वादिष्ट बन के तैयार होथे। त आप मन मैगी म प्याज भाजी डालना तो झन भूलहू। एकरे साथ म हे ये थोड़े से पत्ता गोभी, साथ म थोड़े से शिमला मिर्च, अउ एकरे साथ म ये थोड़े से गाजर। त मैं हर सब ला इसे लंबा लंबा टुकड़ा म काट ले हौं संगवारी हो। आप मन एला अपन पसंद से कोई भी साइज में काट के ले सकत हव। एकरे साथ म ये थोड़े से प्याज, साथ म ये एक से दो हरी मिर्च के टुकड़ा। त मिर्ची के मात्रा ला अपन हिसाब से आप मन कम जादा रख सकत हव। एकरे साथ म एक बारीक कटे टमाटर। त टमाटर के हमन ला बीच वाला भाग ला निकाल देना हे, ओकर ले मैगी हर अच्छा से नइ बन पाए संगवारी हो। एकरे साथ म ये थोड़े से हरा मटर। त अभी बाजार मन म ताज़ा ताज़ा हरा मटर आत हे, त आप मन एला जरूर डालहू। अउ अगर आप मन करा हरा मटर नइ होही, त आप मन एकर जगह मूंगफली के दाना भी ले सकत हव। एकरे साथ म ये थोड़े से बारीक कटे अदरक अउ साथ म ये बारीक कटे लहसुन। त मसाला मैगी बनाए बर हमन ला बस अतके ही चीज़ के जरूरत होही। अउ एकरे साथ में मैगी ला पकत भी आधा मिनट हो चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मैगी हर काफ़ी अच्छा से पक चुके हे। हमन ला मैगी ला इत्ते पान ही पकाना हे। त अब हमन एला छन्नी म डाल के छान लेबो। अउ अब एमा ऊपर ले थोड़े से पानी डाल के एला बढ़िया से धो लेबो। एकर ले एमा के जत्ता भी चिपचिपापन होही, ओहर निकल जाही। त मैगी ला उबाले के बाद इसे पानी ले धोना बहुत ही जरूरी हे संगवारी हो। एकर ले एमा के चिपचिपापन ह बढ़िया से निकल जाथे। अगर आप मन मैगी ला डायरेक्ट ही बनाहू ना संगवारी हो, त एकर ले आप मन के मैगी हर बने के बाद एकदम चिपचिपा से हो जाही। त ओकरे बर एला धोना बहुत ही जरूरी हे। अउ एकरे साथ अब हमन एमा 1 चम्मच के करीब तेल डाल देबो। एकर ले मैगी हर एक साथ चिपके नइ अउ बढ़िया खिले खिले बन के तैयार होही। त मैगी ला बनाए के पहली आप मन ला दू बात के सबले खास ध्यान रखना हे संगवारी हो। एक, मैगी ला उबाले के बाद ओला पानी ले बढ़िया से धो लेना हे, अउ दूसरा, ओमा 1 चम्मच तेल डाल के बढ़िया से मिला लेना हे। एकर ले कभी भी आप मन के मैगी हर एक साथ चिपके नइ अउ एकदम खिले खिले बन के तैयार होही। त एहर परफेक्ट मैगी बनाए के सबले सीक्रेट टिप्स हे संगवारी हो। त आप मन ला ये बात के सबले खास ध्यान रखना हे। त मैगी तो बढ़िया से धुल के तैयार हो चुके हे। त अब हमन चलथन एकर बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन पैन म डाल देबो 1 बड़ी चम्मच तेल। आप मन एमा अपन पसंद से कोई भी तेल के इस्तेमाल कर सकत हव। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये बारीक कटे अदरक, साथ में बारीक कटे लहसुन, अउ एकरे साथ में हरा मिर्ची ला डाल के एला हल्का से भूंज लेबो। अउ जब अदरक, लहसुन, मिर्ची ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो प्याज ला, अउ एहू ला एकर साथ में हल्का से भूंज लेबो। त जब आप मन ये तरीका ले एक बार मैगी ला बना लेहू ना, त यकीन मानो संगवारी हो, आप मन एकर स्वाद ला भूल नइ पाहू। अउ होटल रेस्टोरेंट वाला मन भी एकर सामने फेल हे, एहर एत्ते ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त जब प्याज ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा सब्जी मन ला डाल लेबो। त प्याज भाजी ला हमन अभी नइ डालन संगवारी हो, एला हमन मैगी हर बन जाही ओकर बाद डालबो। त अभी हमन एमा गाजर, शिमला मिर्च अउ पत्ता गोभी ला बस डालबो। एकरे साथ म ये हरा मटर ला भी डाल के एला बढ़िया से मिला लेबो अउ एला मीडियम आंच म हल्का से पके देबो। त सब्जी मन ला हमन ला बहुत ज़्यादा बिल्कुल भी नइ पकाना हे संगवारी हो, एला हमन ला बस हल्का से ही पकाना हे, जेकर ले जब आप मन मैगी खाहो ना, त एक एक चीज़ ला आप मन महसूस कर पाहो। त जब आप मन मैगी ला इसे हरा भरा सब्जी डाल के बनाहो ना, त एकर ले मैगी हर देखे म तो बढ़िया लगथे ही, साथ म एला खाए म भी अउ ज़्यादा मज़ा आथे संगवारी हो। त आप मन एला एक बार ये तरीका ले जरूर बना के देखो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब्जी मन हल्का से भून चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डालबो ये बारीक कटे टमाटर ला। एकरे साथ म अब हमन एमा डालबो ये थोड़े से नमक। त नमक के मात्रा ला हमन ला कम ही रखना हे संगवारी हो, काबर कि मैगी मसाला म ऑलरेडी नमक रहिथे, अउ साथ म हमन जब एमा सॉस वगैरह डालबो, ओहू म नमक रथे संगवारी हो, त ओकरे बर नमक ला हमन ला कम ही रखना हे। एकरे साथ म ये थोड़े से हल्दी पाउडर, साथ में आधा छोटे चम्मच के करीब काली मिर्च पाउडर। एहर हमर शरीर ला गर्मी देहे के काम करथे संगवारी हो। त अभी ठंड में आप मन काली मिर्च के पाउडर तो जरूर डालहू एमा। अउ एकरे साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, साथ में आधा छोटी चम्मच जीरा पाउडर। एला मैं हर हल्का से भूंज के एकर पाउडर बना ले हव। त एकर ले मैगी म बहुत बढ़िया स्वाद आथे संगवारी हो, त आप मन एला जरूर डालहू। एकरे साथ में आधा छोटे चम्मच गरम मसाला पाउडर। त मसाला मैगी बनत हे, त गरम मसाला पाउडर तो एमा जरूर डालहू आप मन। अउ अब हमन एमा डालबो ये दू पैकेट के करीब मैगी मसाला। त मैं हर दू स्लाइस मैगी यूज करे हव संगवारी हो, त वो हिसाब से मैं हर एमा ये दू पैकेट मैगी मसाला डालत हव। त एला डाले के बाद एला हमन ला बढ़िया से मिला लेना हे अउ एला मीडियम आंच म आधा से 1 मिनट बर हल्का से पके देना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब्जी अउ मसाला मन बढ़िया से भुंजा चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डालबो ये 1 बड़े चम्मच के करीब टोमेटो सॉस, एकरे साथ म आधा छोटी चम्मच के करीब सोया सॉस, एकर ले मैगी म काफ़ी अच्छा कलर आथे। एकरे साथ म आधा छोटे चम्मच विनेगर। त हमन ला एमन सब के मात्रा ला एकदम कम रखना हे संगवारी हो। अगर आप मन एमन सब ला ज़्यादा डालहू ना, त फिर मैगी के स्वाद हर खराब हो जाही। साथ में आधा छोटे चम्मच के करीब रेड चिली सॉस। त हमन मैगी म पहले भी हरा मिर्ची के इस्तेमाल करे रहेन, त ओकरे बर हमन ला चिली सॉस मन ला कम ही रखना हे संगवारी हो, वरना मैगी हर बहुत ज़्यादा तीखा हो जाही। एकरे साथ में आधा छोटे चम्मच के करीब ग्रीन चिली सॉस डाल के एमन सब ला बढ़िया से मिला लेबो अउ एमन ला थोड़े से अउ पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब चीज़ ह बढ़िया से पक चुके हे। त अब हमन एमा डालबो ये उबले वाला मैगी ला अउ एला बढ़िया से मिला लेबो। त एला मिलात समय हमन ला थोड़ी सावधानी से मिलाना हे संगवारी हो, काबर कि मैगी जो हे वो बहुत जल्दी फदक जाथे, त ओकरे बर हमन ला एला हल्का हाथ से ही मिलाना हे। अउ कोशिश करहू एला इसे कांटा चम्मच ले मिलाए के। त जब आप मन मैगी ला इसे कांटा चम्मच ले मिलाहू ना संगवारी हो, त एकर ले आप मन के मैगी हर कभी भी चिपचिपा से नइ बनय, एकदम खिले खिले बन के तैयार होही, जैसे होटल वाला मन के मैगी हर रथे ना, बिल्कुल वैसने ही। त मैगी ला बढ़िया से मिलाए के बाद एला हमन थोड़े से अउ पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, मैगी जो है वो बढ़िया से पक चुके हे। तब लास्ट म हमन गैस ला बंद करके एकर ऊपर थोड़े से प्याज भाजी डाल देबो। त चाइनीज डिश म प्याज भाजी ही डाले जाथे संगवारी हो। अउ अगर आप मन करा प्याज भाजी नइ होही, त आप मन एमा धनिया पत्ती के भी इस्तेमाल कर सकत हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोस लेबो। त आप मन ला मैगी में ड्राई मैगी अच्छा लगथे या सूपी मैगी, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ अगर आप मन ला अंडा वाला मैगी के रेसिपी देखना होही, त मोर चैनल म ओकरे रेसिपी भी अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखो, ओहू ह बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त ये लो, हमर गरमा गरम मसाला मैगी बन के तैयार हे। लगत हे ना एकदम टीवी म दिखथे वैसने मैगी कस। त आप मन एक बार ये तरीका ले मैगी ला जरूर बना के देखो संगवारी हो, आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही। अउ आप मन देख सकत हव, हमर मैगी ह बिल्कुल भी चिपचिपा से नइ बने हे, एकदम खिले खिले बन के तैयार हो हे। त मैं जे जे ट्रिक आप मन ला बताए हौं, ओला आप मन जरूर फॉलो करहू संगवारी हो। ओकर बाद आप मन के मैगी हर एकदम होटल वाला मन जैसे परफेक्ट बन के तैयार हो जाही। आशा करत हौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।